वायरल कहानी बा, बात बा विशेष, खास कर बिहार और उत्तर प्रदेश। बढ़ रहे घर बा की छोट परिवार, देवर भौजाई एगो मर्द लाचार। बियाह के 2 दिन बाद आइल संदेश, कौन छूटे से पहले मर्द गइल विदेश। नया रहे कनिया कुछ कह न पैलस, जवन ठीक लागल मर्दा अपने मन के कैलस। छोड़ गइल मेहरारू छोटका भाई के भरोसा, ये खियावे कबो जिलेबी कबो समोसा। अब कुछ दिन मीठ गइल कुछ दिन तीत गइल, अब देखते देखते 6-7 महीना बीत गई। एक दिन भइल ओकरा जोर से ओकाई भौजैया के, एक दिन भइल ओकरा जोर से ओकाई, चटलस अचार न मंगौलस दवाई। अब बिना पैन कार्ड के खाता खुल गई, आ का जाने के तेरे मौगी के पेटवा खुल गई। अब केहू कहे गैस भइल बा, केहू कहे रोग ह, लेकिन लाला वो तो चीन गइली, उ कह तारी रे निमन संजोग ह।